पढ़ू हाँ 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 पढ़ू वाक बोका है के दुनू एके में बारे दुनू एके में बा बोकावा दुनू एके में बा हाँ तू उठ गइलू पैंट दुनू एके में बा अरे गिर जाइबा एगो गोड़ी का एगो गोड़ी का अरे अरे ग घ अंग और बोला पढ़ अपना से पढ़ रे मुंह में से निकालना रे बोका का रे बनिया पढ़ पढ़ क ख ग घ हौ दे कुकुर कहाँ से आके रे इतना भिलाटो ओकरा के मार के भगाओ ते बोल बनी पढ़ू हन तक पढ़ क हाँ और हाँ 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 हन ताक वीडियो बनता पढ़ू हाँ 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 पढ़ू वाक बोका है के पढ़ू